तो गुरु लोगन, कैसे हो आप मन? आज बात करबो हमन ह मन कुरैशी के आने वाला मूवी बीए फाइनल ईयर के बारे में, और साथ में यहू बात करबो कि ये मूवी में अमलेश नागेश भाई हावे कि नहीं, और हावे त ओकर का रोल हावे एमे। काबर कि जब ले बीए फाइनल ईयर के टीजर रिलीज होए हावे ना, तब ले हमर छत्तीसगढ़ के मन ये मूवी बर बहुत ही ज्यादा एक्साइटेड हावे, और ओकर ले ज्यादा एक्साइटेड एकर बर हावे कि ये मूवी में अमलेश नागेश भाई हावे कि नहीं, ये जाने बर। और साथ ही साथ बात करबो ये मूवी के रिलीज डेट के बारे में कि ये मूवी कब रिलीज हो सकथे, ये सब चीज के बारे में बताबो आगे वीडियो में। तो चलो शुरू करे से पहले एक इंट्रोडक्शन। मोर नाम हावे खम्मू और आप मन देखत हावो खम्मू धुरू 95। देखो भाई लोग, बात करबो त ये मूवी है ना बीए सीरीज के तीसरा मूवी हरे, या कह सकथन ये तीसरा पार्ट हरे। पहला रिहिस हावे बीए फर्स्ट ईयर, दूसरा रिहिस हावे बीए सेकंड ईयर, अब जाके रिलीज होने वाला हावे बीए फाइनल ईयर। लेकिन आप मन ला बता देत हूँ, ये बीए सीरीज के तीन पार्ट में बनत हावे, लेकिन ये मूवी मन ना एक दूसरे के साथ कोई कनेक्शन नहीं है। तीनों मूवी की स्टोरी अलग हावे, सिवाय हीरो के। तीनों मूवी में हीरो एक ही हावे। अउ आप मन ला बता देत हूँ, बीए फर्स्ट ईयर मूवी ह रिलीज होए रहिस हे 24 मई 2013, अउ ये मूवी ह जब रिलीज होइस त धूम मचा दिस अउ थिएटर मन पूरा हाउसफुल रहिस हे। अगर आप मन ला पता नहीं होय त मैं बता देत हूँ, ये मूवी बीए फर्स्ट ईयर है ना मन कुरैशी के डेब्यू मूवी रहिस हे, अउ ये मूवी ल देख के ऐसे नहीं लगे कि मन कुरैशी के पहला मूवी हरे। बीए फर्स्ट ईयर में आप मन ला देखे बर मिलही स्टार कास्ट के रूप में मन कुरैशी अउ मुस्कान साहू। अउ ये मूवी में ना दोनों झन के केमिस्ट्री ला बहुत ही ज्यादा पसंद करे गिस हावे। फिर बीए फर्स्ट ईयर के अपार सफलता के बाद ना प्रणव झा ह अपन बीए सीरीज के दूसरा मूवी लइस हावे, बीए सेकंड ईयर। अउ बात करबो ये मूवी के, त ये मूवी रिलीज होइस हावे 26 मई 2017 के, पूरा 5 साल बाद। देखो, बीए फर्स्ट ईयर के ना क्रेज अतना रिहिस हावे कि ना बीए सेकंड ईयर ह घलोक तबाही चलिस हावे, अउ यहू मूवी ह थिएटर मन में पूरा हाउसफुल गिस हावे। हाउसफुल कैसे नहीं जाही? 2017 तक तो मन कुरैशी के क्रेज बहुत ही ज्यादा बढ़ गे रिहिस हे। 2013 से 17 के बीच में ना मन कुरैशी के बहुत सारा मूवी आइस हावे, अउ वो सबो मूवी ह सुपरहिट गिस हावे। त सोचो, ऐसने में कोनो सुपरस्टार के सुपरहिट मूवी के सेकंड पार्ट रिलीज होही त का तबाही मचे। ये सब चीज के फायदा ना प्रणव झा ह उठाइस अउ ये बीए सेकंड ईयर ला ये टाइम रिलीज कर दिस। भाई, ये ला कथे दिमाग कि मूवी ल कैसे चलाना है अउ ओकर प्रमोशन कैसे करना है अउ मूवी ला सुपरहिट कैसे करना है। देखो, बीए सेकंड ईयर के स्टार कास्ट के रूप में आप मन ला देखे बर मिलही मन कुरैशी अउ सोनाली सहारे। बहुत ही अच्छा केमिस्ट्री रहिस इकरो मन के। प्रणव झा के मूवी के बात करबे ना, त ओकर मूवी मन तो ओकर नामे से चलथे। अउ बीए सीरीज के दो मूवी के अपार सफलता के बाद प्रणव झा ह लात हावे बीए फाइनल ईयर। अउ ये मूवी के क्रेज कतना हावे, आप मन ह सोशल मीडिया में जाके देख सकथो कैसे। काबर कि देखो, ये मूवी के इंतजार ना हमर छत्तीसगढ़ के मन बहुत ही बेसब्री के साथ करत हे। अउ ओकर अलावा ये भी जानना चाहत हावे कि ये मूवी में कौन कौन हावे अउ ओकर का किरदार हावे। अउ दूसरा बड़ी चीज ये जानना चाहत हावे कि ये मूवी रिलीज कब होही। त देखो, ये टाइम भी बीए फाइनल ईयर के कॉन्सेप्ट है ना सेम रही, लव स्टोरी अउ एकदम पारिवारिक मूवी। लेकिन भाई, बात करबो ये मूवी के स्टोरी के, त ये मूवी के स्टोरी है ना एकदम यूनिक होने वाला है। अगर आप मन देखे हो त टीजर में हीरोइन ला तमिलनाडु के लड़की के रूप में दिखाए गए हावे, जेन ह एकदम तमिल में गुठियात रथे। सुने में तो समझ में आए, लेकिन बार बार सुने के मन जरूर होथे। अब बात करथन ये मूवी में अमलेश नागेश भाई हावे कि नहीं, ये बहुत बड़े सवाल हावे। तो चलो एकर बारे में बात। देखो यार, अमलेश नागेश भाई ला ना प्रणव झा ये मूवी में हीरो के दोस्त के रूप में साइन तो करना चाहत रहिस हावे, लेकिन अमलेश नागेश भाई के पास खुदे तीन चार ठक मूवी ऐसने पड़े हावे। दो ठक मूवी के तो नाम अनाउंसमेंट हो गए हे, बाकी के नाम आए नहीं है। तो ओकर पास ऐसने ही टाइम नहीं हावे, और ऊपर से यूट्यूब वीडियो भी बनाना रथे ओला। और जेन चार मूवी ला वो साइन करे हावे, ओमे ना वो खुदे लीड रोल में हावे। अब वो ह कोनो मूवी में लीड रोल में रही, ओकर बाद वो ह कोनो मूवी में साइड हीरो के रोल में करना चाहे, नहीं करना चाहे, तो यही कारण हावे कि अमलेश नागेश भाई है ना ये मूवी में नहीं हावे। तो आप मन ला साफ साफ बता देत हावों, अमलेश नागेश भाई है ये मूवी में नहीं है। अब बात करथन ये मूवी के रिलीज डेट के बारे में। तो देखो, ये मूवी के रिलीज डेट तो अभी कंफर्म नहीं होए है, लेकिन आप मन ला एक चीज बता सकत हूँ, बीए फर्स्ट ईयर ह मई माह में रिलीज होए रहिस हे, बीए सेकंड ईयर ह घलोक मई माह में रिलीज होए रहिस हे। अगर प्रणव झा ह ये मूवी रिलीज करना चाही तो शायद मई माह में कर सकथे। अब देखथन कब करथे, ओकर ऊपर डिपेंड करथे। तो चलो, आप मन ला ये वीडियो कैसे लगिस? अच्छा लगिस होय तो लाइक कर दो और कमेंट में बताओ कि का चीज अच्छा लगिस हावे। और चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो चलो, आप मन से मिलथन कोनो दूसर वीडियो में। अगर आप मन ला मोर अउ वीडियो देखना होय तो अगल बगल में शो करत होय, ओला देख सकथो, अउ चैनल में जाके देख सकथो, मूवी से रिलेटेड बहुत सारा वीडियो बने हावे। तो चलो, जय हिंद, जय छत्तीसगढ़।